आए, ये बेलखणी, ये बाल्टी नै मांज तो लेंदी कम तै कम, इस हौद का पाणी पीवां भी सां। तो माँ, मन्नै मांज लिया। देखिए, इसी मांज्या करैं, हैं? माड़ा थोड़ा लखण तो ले ले। तड़कै पहली थोबड़े नै लीप पोत की तो खड़ी हो जा सै, और घर का काम भी साफ सुथरा कर लिया कर। आंगण में माखी भिणभिणाण लाग रही सै, तड़कै टेम तै उठ लिया कर। एक बार तो मन्नै झाड़ू मार दी थी, अगर थमने बेकार लग रही है तो मैं दोबारा मार दूंगी, कोई बात नहीं। झाड़ू मार दी थी? के मतलब सै यो? न्यू कहा करै, झाड़ू काढ दी थी। अच्छा? ठीक है दादी, मैं आगे तै ध्यान रखूंगी, न्यू कोनी बोलूं। ध्यान ध्यून तो कोनी राखै तू, कानां पर कै जा तेरे सारी बात, तू समझदी कोनी किमे भी। एक दिन तेरै ऐसी चट्टी बैठाऊंगी, तेरै याद रखेगी तू कई दिन ताईं। तन्नै तो हफ्ता 10 दिन में खुराक मिलै ना, तो ये कामयाब रह सै। कोई बात नहीं दादी, मार लिया करो। वैसे भी न्यू कहा करै, अगर बड़ा बूढ़ा हाथ भी लगा दे ना अपणे, तो वो आशीर्वाद समान होया करै। तो मन्नै तो आशीर्वाद ही मिलण लाग रहा थारा। बात तो बड़ी समझदारी आली करै सै, पर काम एक नी करणा ढंग का, हैं? मन्नै न्यू कही थी मैं, बेबे सवेरे कढ़ी बनाणी सै, तन्नै आलू गोभी घोपड़ के गेर दिए, क्यों? माँ, थारा बेटा कह रहा था कि आलू गोभी बना दिए, फिर ज्यांतै बना दी मन्नै। अच्छा, बेटे की चालेगी, म्हारी तो चालै ए कोन्या, हैं? न्यूए वा लासी घोर के धरी थी तड़कै पहले मन्नै, वा ए बगा दिए, क्यों राशन तेरे बाप का तो आवै सै? ना दादी, इब बना दूंगी मैं, कोई बात नहीं। होटल ना बनाओ इस घर नै, जितना कहूँ ना उतना ही काम करया कर। राशन तेरा बाप कोनी गेर के जांदा रै। अच्छा, मेरा बेटा अर मेरे पोते कमा कमा के काले हो गए, गामड़ां में धंधा कर कर के, पर तन्नै तो काम में बरकत ए कोनी करणी एक में भी। लुगाई बचत करया करै घर में, नाश नहीं तेरे की ढाळ। अर बहू तो घर में एक और भी सै, एक एक चीज हाथ बोच बोच के देख ले, क्यूकर काम चला रही है घर का। एक तू सै नाश करणी, एक तो घर तै किमे ल्याई कोनी, आगी कती नंगड़, अर बुरा अच्छा पहरावा ओढ़ावां सां, वो तन्नै सुहांदा कोनी। चाल जा, मर जा भीतर नै। क्यों बहू कै गैल पड़ी रहै सारी रात? अच्छा। इनका काम सै, आपां कर लेंगे। हाँ भाई, तेरी एक कसर थी, बहुत तो समझदार हो रहा है आजकल। माँ, समझदार तो तू भतेरी घर में। मैं तो न्यू ए कहूँ, अगर बाळक कै घणा गैल पड़्या तो बाळक नकटा होया करै। किमे काम सिखाऊं के ना? हैं? अरे दूध ताता करेगी, वो गैस पै काढ देगी, रोटी बनाओगी, आधा चून खिंडा दे नीचे, तो लखण तो देणा पड़ेगा। गेल नै तो इसकी माँ रांड नै किमे ना सिखाया। ए माँ, गाल नहीं दिया करते, देख के बोलण लारी है, बड्डी स्याणी हो के ना, सुथरी बात करया कर। तो सुवाली देऊं, तो बोल बाला रहा कर, लुगाइयां के पचेड़्यां में ना पड़्या कर। सुवाली तो कोनी दे, फिर रोटी तो दे खाण नै। आ चाल, टिकड़े खा ले, वा न्यू को कंधा नै रोटी घाल दे। तो के करूँ? माँ सै, माँ से बोले भी कुछ आना है। बैठ, आड़ै ल्याऊं सूं। सही है, यहीं बैठे रहो। थमनै बाहर की आवाज कोनी सुणदी के? बाहर की आवाज सुणन लाग, देख बकरी किस तरह करै मैं। हाँ, जब उसके आगे कुछ गेरना ही नहीं तो वा तो करेगी नहीं। तो गेर देती यार। मन्नै और काम कोनी के, एक आधा तो तम भी कर सको ना। ठीक सै, कोई बात कोनी, मैं कर लूंगा। एक दिन छुट्टी मिलै है, उस दिन भी शांति से नहीं बैठण देती। देख देख, 24 घंटे काम काम कै लागी रहै, खुद भी लागी रहै, मेरे तै न्यू कहवैगी, जल्दी करो, थम करो। एक आधा दिन ही होवै जिस दिन मैं थारी टांग खींच सकूं, नहीं तो और दिन तो बैठने का भी मौका नहीं मिलता। अच्छा, मन्नै एक बात करनी थी। दो कर, एक क्यों? मेरे एक बात समझ में ना आती स्याणा, दादी मेरे पीछे क्यों पड़ी रहै है? यो काम कर ले, यो काम कर ले, सारा काम अच्छे तै करके दूं हूँ, लेकिन उनके पसंद ही कोनी आंदा। सारा काम पसंद आवै दादी के, तन्नै इसा महसूस होवै है। बेरा के है, बड़े बूढ़े हैं, इनकी आदत हो टोकणा, नहीं टोकैं ना तो इन्नै मजा कोनी आवै काम। मैं भी रोटी खाऊं हूँ, मन्नै भी सारा बेरा है, टोकणा किसनै कह है और गुस्से में बोलणा किसनै है। अच्छा जी, और कुछ? और तो किमे कोनी, वैसे तो मेरी माँ बराबर है, घर में सास भी कोनी, सबकी मैं ही मानू हूँ, लेकिन फिर भी इन्हें भी समझणा चाहिए ना, मेरे गेल प्यार तै बात करें। अरे वो प्यार है बावली, न्यू कह्या करें बड़े बूढ़े लात मारें ना, तो उसमें भी न्यू लाग्या करै कि प्यार तै आशीर्वाद देण लाग रहा है। अर इन पर तो जितना खा ले ना, पिट ले, उतना ज्यादा आशीर्वाद लाग गया, दिमाग में रह गया बात। कोई नहीं, एक बार आप नै आगे खड़ा करूंगी ना मैं। बचपन तै इतना बड़ा मैं खा खा के होया हूँ, तेरे कम तै लठ तो कोनी मारती, मेरे तो न्यू पिंडी आप दिया करती घुमा घुमा के। क्यों ना तो बाबू स्यामी बोल सकता, ना मैं स्यामी बोल सकता, और थारी तो हिम्मत ही नहीं होनी चाहिए बोलने की। नहीं, बोलना तो के है, क्यों बेइज्जती करनी उनकी? पता नहीं साल की, 2 साल की, जितने तक भी है इस घर में, अपना इज्जत दे जाओ ना। ये बात सुन गी दादी नै, कि साल की, 2 साल की, आड़े तेरे चुंडी पकड़ के दे दे बाहर, इतने कदे बन रही होगी। नहीं, नहीं। मैं तो भगवान तै या दुआ करूँ, भगवान मेरी उम्र भी उसपे लगा दे। उल्टी बात ना करया करो तम। उल्टी बात क्या होती यार? मेरा है, न्यू चाहे वैसे किमे कहे जा। गुस्सा बेशक होती हो, पर सच्चाई बेरा के, माँ नै जाण के बाद कदे दादी न्यू महसूस कोनी होण दिया म्हारे तै कि म्हारै माँ कोनी। वा चीज तो मैं भी समझूं। बेशक कितना गुस्सा हो ले, पर उसका दिल है ना जो, वो बहुत बालकां बरगा है। वा बात तो मन्नै भी बेरा है, बस थोड़ी सी कुछ कुछ बात ऐसी है जो मन्नै हर्ट कर दे, बाकी कोई बात नहीं। कह लेण दो, कितने दिन कह लेगी, अपने आप चुप हो जाएगी कह के। मैं सुणन लाग रहा था सारे भाषण। हाँ, देख रही थी मैं। पाणी के ऊपर लाग रही थी, ये तै न्यू कह दी बाल्टी मांज ली, ये कर लिए, बड़े बुड्ढे गुण होया करें, इन तै गुस्सा नहीं होना चाहिए, ना बुरा मानना चाहिए। बैठना मेरा बराबर चाहिए, देख ली ना बैठी हुई, तै न्यू कहेंगे, हाँ, शर्म तो आंदी कोनी, हम तो मर गए, इसे के बराबर बैठ जा, पिंडा घाल के बैठी है खाट में जच के। तमने तो और कुछ काम कोनी, मन्नै टोंट मार। ठीक है। जीजी, के करण लाग रही हो? बस सब्जी बनाई है, दो चार बर्तन पड़े थे, ये मांज रही थी। अच्छा, सिंक धो दिया? हाँ। ये तो आटा लागे मन्नै। हाँ, वो आया था ना आज, तो डब्बे में रहता था, खिंड गया। जीजी, थोड़ा ध्यान राख्या कर, क्योंकि थमने तो बेरा है, घर तै तो लेकर ना आए आटा, याड़े आया, रुपया का आया अपणे, फेर न्यू खामखाई वेस्ट होवे, जी दुखे है। आटा खिंडे, रुपया का आवे अपणा, जी दुखे है। ठीक है, मैं आगे तै ध्यान रखूंगी। हाँ, आगे तो ध्यान रखोगे, क्योंकि घर का उजेड़ा तो पहले ही हो लिया। बड्डी जो है तू घर की। मैं घर की बड़ी हूँ तो बड़ी रहूंगी। इब तेरे कहण तै छोटी होण तै तो गई। तो मैं तो कहती भी कोना कि तू छोटी हो, कम तै कम अपणे फर्ज तो निभाया कर। मन्नै तो न्यू लागे है, तेरे घरक्यां नै किमे सिखाया ए कोनी तेरे तै, कोई लखण ना दिया के? सही बात है, मेरे घर के के लखण देवे थे, तेरे घरक्यां नै इतने लखण दे राखे हैं कि तू छोटी होकर मेरे माँ बाप तक पहुंच रही। अर आज तो बोल दिया तन्नै मेरे माँ बाप के बारे में, आगे तै ना बोल दिए, नहीं मैं भूल जाऊंगी कि तू मेरी दरानी है। भूल जाएगी तो के कर लेगी? जान तै मारेगी के मन्नै? इब बुला लूंगी दादी नै। अर तन्नै बेरा है, दादी मेरी सारी बात माने, तेरा इसा हाल करेगी, जिंदगी भर याद रखेगी। दादी किमे भी कह सके है, क्योंकि मैं घर की बड़ी है और मैं उनकी चुपचाप सुन भी लूंगी, लेकिन तेरा इतना फर्ज कोनी बनता कि तू मेरे ऊपर आकर चीखेगी। सुनेगी तू मेरी भी, क्योंकि मेरी हुकूमत चलेगी दादी के बाद इस घर में, ना कि तेरी। बेशक तू इस घर की बड्डी हो, पर बड्डे आले फर्ज मैं निभाऊं, ना कि तू। और ना, के लेके आई थी तू अपने घर तै? नंगड़ आई थी, किमे ना लेके आई। तेरे घरक्यां नै तो न्यूए भेज दी थी, याड़े आके इसे घर में तेरी इज्जत हो रही है। ठीक सै बेबे, मन्नै तेरे गेल माथा कोनी मारना, जाके अपना काम कर ले और मन्नै काम कर लेण दे। माथा तो मन्नै तेरी गेल ना मारना, तड़के तड़क दिमाग इसा खराब करे, सारा दिन खराब जावे मेरा तो। बेरा ना किस घड़ी में इस घर में आई थी, बेवकूफ सी। कर ले अपना काम और इन्नै ढंग से साफ कर लिए। ठीक सै, मैं अपने आप कर लूंगी। मन्नै तो चाय देणी है बना के, ऊपर तै वो भी चिंखेगा मेरे ऊपर। चली जा आड़े तै। तू लायक इसके है, कोई ढंग का काम करे तेरे तै प्यार तै बोले। पड़ी रह, किमे करणा कर ले, मेरा दिमाग खराब ना करे, ठीक सै? के बात होगी देवर? के हो थी भाभी, काल तन्नै धमकावै थी, वा थारी तू मैं हो रही थी रसोई में। उस चक्कर में मैं न्यू कहूँ था, भाभी तै तू बकवासबाजी ना करया कर, भाभी जो करे उसनै कर लेण दे। तो फिर के बात होगी? घर में छोटी मोटी लड़ाई तो चलती रहा करे। या छोटी मोटी कोनी भाभी, आज तन्नै दो बात लागे है भाई, छोटी छोटी, तड़कै नै फिर और भी चार करेगी, ठीक? तो कर लेण दो, थमनै बेरा है, इब भी बालक सै वा, उसनै समझ नहीं है इतनी। या बालक सै, हैं? इसकी बात देखी है कितनी बड़ी बड़ी सै। अरे या बालक है भाभी, तै कमाल हो गया, थम ए तो बिगाड़न लग रहे हो न्यू कह कह के। किमे ना होंदा, एक ना एक दिन अपने आप समझ जाएगी वा। अर थम मेरे वजह तै न्यू लड़ाई बजाओगे ना, उसके मन में नफरत ही पैदा होगी मेरे लिए, प्यार कदे भी कोनी बढ़े। नफरत तो हो रही है, जद इसी इसी बात करण लग रही है। जब प्यार होंदा तो न्यू बोला, उसनै दिखदी कोनी, ए भैया मेरी जिठानी सै, बड्डी भाण बरगी है। थम ए बड्डी दादी, तन्नै शर्म आवै सै? बारणा कै स्यामी कती गोड्यां में बैठण नै छोरे कै, हैं? खड़ी हो। के बोलण लग रही माँ? न्यून मत। के बोलूं थी? सारा का मुंह पारा थारा मुंह जा रहा है, तो एक दूसरे मार खा जावां, समझ में कोनी आंदी किसे। खड़े हो, और तेरे के पातला के आ रहा सै, हैं? तो इसके शिकायत है, और उस बहू के सर पर चढ़ण लाग रहा ना के, क्यों? के सिखा दिया? के सिखाया भाभी नै? या नास सै, नास है। इसका जी तो इसा करै सै, जणू तो घेटुआ पकड़ के ना भींच के गेर दूं। दादी, मैं भी यही चीज समझाऊं थी कि लड़ाई ना बजाया करो, अर मेरे वजह तो बिल्कुल भी ना, ये मानते ही कोनी। अरे लड़ाई कड़ै मचाई सै, मैं तो समझाऊं था, अक भाई बड्डी तै कुकर बोल्या करे हैं, बता उसनै न्यू भी कोनी बेरा, वा इतनी बड्डी हो रही है, भाई जिठानी तै कुकर बोल्या करे। मैं बैठी सूं, अच्छा, तू मेरा बाप ना बणे, समझाण अर सारे काम करण नै, तेरा काम सै ना, तेरी ड्यूटी सै वा संभाल्या कर। अर लुगाई लपेटड़े में लुगाई सुलट्या करे, माणसां के बस की बात ना होंदी। तैं सुलट ले दादी, ले मैं तो मेरे काम पे लिकड़। हाँ, चल, तेरा काम कर। अर तू ये, हैं? के बन रही सै? तेरे शर्म कोनी के, बेशरम के नकटी। दादी, हैं? मन्ने के क्यों आग लगवाण लाग रही सै उनकी बसी बसाई गृहस्थी में? ना दादी, मन्ने किमे भी कोनी करया। मैं तो या चीज समझाण लाग रही थी कि न्यू घर में लड़ाई कोनी करे करते। बालक सै वा, आज नहीं तो काल उसके समझ में आ ही जाएगी। न्यू कहती, अक न्यू कहती, इसने घर तै काढ दे मार पीट के, हैं? ना दादी, मन्ने इसी कोई बात कोनी कही। मेरे पर कदी तो भरोसा कर लिया कर। मैं तेरे जाणू सूं, भीतरला में तेरा काला सा ना, वो जाणू सूं। अक या जागी लिकड़ अर तेरे आड़े राज हो जांगे। तो या कदे सोचिए मत ना, अक तू आड़े राज करेगी। ठोकर पड़ेगी, ठोकर पे। समझ गई? जा, चा बना ले थोड़ी सी। चले। बड़ी थोबड़ी की, सारी हाण बीच का ना बात कर, फातरे मारेगी। कित्ते देख रहे हो, या समझाणा बड़ी दादी होगी, जणु मैं घर में सूं ए कोन्या। यो ही काम है कि सब दिन फोन में बड़ी रहना और काम कोनी करना। वीडियो देखूं थी। के वीडियो देखे थी? हैं? न्यू कोनी भाई, मन्ने ड्यूटी जाणा है, भाई किमे जो सामान चाहिए ल्याके दे दे। जूते कड़े मेरे? जूते वो रखे देखे गेट के पीछे। तो ये उरे धरण की जगह है इनकी? तो फिर क्या हो गया, बाहर रखती तो ओस में हो जाते, जाडा पड़ण लग गया इब। गाल में कोनी धर के कहंदा मैं, स्टैंड में धर दिया, वो स्टैंड पड़्या। मैंने थारे जूते भीतर धर दिए तो के प्रॉब्लम है? तम सुबह सवेरे फिर कहते मेरे जूते नहीं मिले, तो मैंने गेट के पीछे रख दिए। प्रॉब्लम तो मेरा काल की हो रही है, मन्ने काल कोनी कही, मखा ले जाण दे, जाण दे, लेकिन कहणी पड़ेगी। काल की के प्रॉब्लम है? मन्ने ऐसा कर के दिया, मन्ने इस बात का जवाब दो पहले। काल रसोई में भाभी तै क्यूकर बात करण लग रही थी तू, थोड़ी बहुत शर्म सै तन्ने? मतलब अच्छा, उसकी आग लगाई हुई है या सारी? मन्ने इसा उसतै कुछ ना कही, राह की बात कही थी, आटा भी ध्यान तै नी घाल सकती के वा? लुगाइयां का यो ए रोला हो सै, मन्ने मेरी आंखां तै देखी, अर इब भी न्यू कह सै उसकी आग लगाई सै, तेरे समझ में कोनी आंदी, हैं? कितनी बड्डी तेरे तै वा। के देखी तमने थारी आंखां तै? तम तो उसे की साइड लेओगे, ठीक है? मेरी कौन सुणै था इस घर में? मैं साइड कोनी लेंदा, मैं तन्ने सिर्फ न्यू कहूं, वा घर की बड्डी है तो उसतै इज्जत तै रहा कर, ठीक है? मैं तो इज्जत तै रहूं, उसने न्यू कह दियो। आगे पाछे जे अपने दोनों की लड़ाई उसकी वजह तै होई ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, बता दिया मैंने। आज फिर वा होगी इस घर में, ना कि मैं। घर में तो तन्ने भी रहणा पड़ेगा अर वा भी रहेगी, ठीक सै? अर दोनों ने बोल बतला के रहणा पड़ेगा। न्यू कोनी मैं छोटी हूँ तो मैं बड्डी हूँ तो। देखा है, मैं तो काल के तेवर तै बात करण लाग रही थी तू। तो फिर राह की बात कही है, के गलत कह दी मैंने उसकी? आज ताईं मैं उसकी किमे गलत कही है कोनी, सही कही है। के लेके आई थी वो अपने घर तै? मन्ने घर भर दिया थारा। एक यो ताना सारी उम्र दी जाइए बे। ताना मारूं मैं यो? उसतै कही थी ना मैंने या बात, जे ढंग तै घर चलावे कोई ना, जिसा म्हारा ब्योंत हम करण लाग रहे हैं, आटा आवे तो खिंडा खिंडा के फालतू का वेस्ट कर करके, फालतू का बना बना के लोग दुनिया तै खुआती रहवे। खिंड भी जाया करे घाल दिया। इसा कोई उसने 5 किलो कोनी खिंडा दिया था, दो चूंटी खिंड रहा था, मैंने देखा था, ठीक सै? घर में जब 10 रोटी बनाई ना, तो वा इसी है, 16 रोटी बनाओगी, छह रोटी गात जाऊंगी। तू बना लिया कर फिर, इतनी दिक्कत है तो। वा बड्डी है, कोई बना, तू छोटी होके नहीं बना सकती? होया करे गा की एक रोटी लिकड़ जावे, मैं तो बना लूं, ठीक, दिखूं मैं हूं तमने, तमने मैं सुहाती कोनी, मन्ने बनाओगे नौकर। वा तो महारानी है ना इस घर की। इसा तू के करे है? सब दिन इस फोन में बड़ी रहे, अर वा भी देख, अपना काम का काम लाग रही सै, ठीक? अर तू आड़े बेड पे बैठी फोन चलाण लाग रही। तो थम के चाहो हो, मैं उसके जाके पैर पकड़ूं? मैं अपना काम करके बैठी हूँ, उसके बांटे का मैं क्यों करूँ? नहा धो के मेकअप करके बैठने ने काम ना कहा करते, काम घर का होया करे सै, ठीक सै? मन्ने तो इसे इसे खसम देखे जो अपनी बहू ने न्यू कहवे ढंग तै रह कर, ओढ़ पहर के, मेकअप मुकअप करके, पर थम तो किसे के लायक भी कोन्या। बता, सूड़ी राख दियो मन्ने। एक तो वो है गंद में तारी। मेरा दिमाग खराब ना करे, तन्ने किमे करणा हो कर ले, अर मन्ने भाभी तै तो ढंग तै बोल लिया कर, खा लिया सारा दिमाग। तेरी भाभी आ लेण दे, उसने मैं बताऊंगी, सांपां की मौसी। बाबू, तू एकदम होया किस तरह? किमे होया भी होगा? नू एकदम लकवा लग गया, बताओ। बेरा कोनी भाई, मैं तो घर आया तो या बहू थी धोरे, इसने बेरा होगा के होया, के ना होया। मैं भी रसोई में काम कर रही थी जी, बाहर देख्या तो दादी के एकदम तै लकवा मार गया, नीचे गिर गए। मेरे तो या समझ में कोनी आ रही, घर ने क्या कर रहे हो तुम, कम तै कम आदमी संभाल तो ले। तो कर तो दिया था थारे धोरे फोन। तो बाबू, डॉक्टर ने के कही यार? भाई, मैं तो फोन मिलवा लिया, वो को मिला ना, तेरे धोरे फोन है, तू मिला के देख दे, कर ले। तो लेके भी तो गए होगे माँ ने तम। डॉक्टर धोरे जब तो गया था ही, फिर गया था वो। अरे एक बात जी, मैं तो के बताऊं, के बेरा कोनी। पर्ची पर्ची की समय दवाई दुई भी लिखी होगी मैं। वो पर्ची तो राखी है, लाऊं उठा के? जा ले आ। दादी। माँ। ठीक सै के? बाबू। हाँ। मैं तो फिर वे दिन याद आण लाग जा माँ आले। नुए तो माँ एकदम बीमार होके गई थी। अरे दादी के भी। ना बेटा, इसा कुछ कोनी होती दादी के, ठीक हो जाएगी। समझे ना तू मेरी बात ना, हौसला कर। सही कहण लाग रहे हो बाबू, तम अच्छा सोचोगे तो अच्छा ही होगा। किम्मे कोनी हो दादी के, ठीक हो जाएगी जल्दी। के करूं मैं? मन्ने भी इतनी याद आवे ना, तो रोणा आवे सिर्फ, और कुछ कोनी आता। रोया नहीं कर। तम अपणा आप ना तोड़ोगे तो हमने किस तरह संभालोगे और दादी ने किस तरह संभालोगे? नू देखो, दादी की किसी हालत हो रही है इस टाइम। तमने गेल खड़ा होना चाहिए इनके, ना कि टूटना। बाबू ठीक है, अपना आप ने भी संभाल, आती दादी ने भी। ठीक है? ठीक है बाबू। अच्छा, डॉक्टर को पता है। मैं जा आऊं डॉक्टर धोरे, तम उरे रहो, और तू ध्यान रखिए दादी का। ठीक है बेटा, संभाल से दादी। दादी। नैना, हाँ। नैना, हाँ, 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 जा, जा। दादी, नैना कोनी है उरे, वा बाजार में जा रही है। कर दिया मैंने उस धोरे फोन, तौली आ जाएगी। अर तम टेंशन ना लेओ, मैं हमेशा आपकी गेल रहूंगी। मेरे पे जितनी सेवा होवेगी, मैं उतनी सेवा करूंगी थारी। दादी। देखे रानी, के हो गया? मैं नू चाहूं कि मैं दादी की अच्छे तरीके तै सेवा करूं, लेकिन वा है कि मेरी बात मानती नहीं। मैं किस तरह बताऊं उनते कि बहुत प्यार करूं हूं, कोनी रह सकती मैं उनके बिना। मेरी माँ की छवि दिखे है उनके अंदर, लेकिन वे मेरी बात ही नहीं सुनती। आज जो कुछ भी उनकी गेल होया, इसतै अच्छा तो भगवान मेरी गेल यो कर देंदा जो मेरी दादी गेल करया है। रानी, तू एक बार समझा के देख ने, तू तो समझे है मेरी बात ने, क्योंकि मैं जब ते इस घर में आई, सिर्फ तेरी गेल खुल के बात कर सकूं हूँ, और कोई मेरी बात ही नहीं समझता। किसने समझाऊं मैं? मन्ने कोई कोन समझे, और मैं भगवान तै और किम्मे कोन चाहती, बस इतना चाहूं कि मेरी दादी ठीक हो जा जितना जल्दी हो सके। नैना, आ गई तू। दादी की हालत बहुत खराब होगी। तू कित जा रही थी? मैंने कितने फोन करे तेरे पे। मैं तो काम जा रही थी, मन्ने यो काम ना है कि तेरे फोन ठाऊंगी मैं। और क्यों बाहर आके बैठ कर रोण लाग रही है? सारे घर पर रोणा गेर राख्या है। नैना, दादी ने जाके देख, लकवा मार गया उनके। तो फिर मैं के ठीक करूंगी लकवा? हो जागी ठीक, दवाई दुई लेवेगी तो। ये डोंडे ना खिंडा, मन्ने बेरा है तू दादी ने कितनी पसंद करे है। 24 घंटे रोणा तो तू ही गेरे उसके ऊपर बेचारी, मारती रह ताने, भीतरे भीतर कोसे तू उसने। मेरे मन में ये बात कदी भी कोनी आवे। चाहे वे मेरे गेल कितना भी बुरा कर ले। अपने माँ बाप कोनी मार दे के अपने? अगर वे मेरा मार दे है, धमका दे है मन्ने, तो इसका मतलब तो थोड़ी है कि मैं उन तै कोसूंगी। मेरे आगे सूधी बनण की कोशिश मत करे, मन्ने नू बेरा है कि तेरी औकात के है, तू के सोच सके है, किसने के कह सके है। अर मन्ने तो नू लागे है, दादी के लकवा खुद ना लाग्या, तन्ने किमे मिला के खुआया उसने। जब बिचारी के लकवा लाग्या, साफ क्यों ना बताती? नैना, कैसी बात करण लाग रही है तू? अगर मेरी जान देणे तै भी वे ठीक होंदे हो ना, तो मैं उन खातर अपनी जान भी दे दूं, लेकिन या हरकत कदे भी कोनी करूं। तो मर क्यों ना जाती, हमने भी शांति होगी। मन्ने तो नू लागे, तेरी इसी काली जबान है, कदे मेरे भी आड़े ना लगा दे तू। मैं बीमार होगी ना, तो मन्ने कोई संभालणिया ना है। टपकावै आंसू, मैं तो तेरी शक्ल देख कर राजी नहीं। ए भगवान, मत दिखाया कर तड़के तड़के इसकी शक्ल, मत आया कर तू मेरे आगे। बेरा ना क्यों ना जाती इस घर तै, चली जा अपने घर ने। वा बूढ़ी अपने आप ठीक हो जावेगी, तू उसकी टेंशन मत लेवे। अर ना उसके धोरै जाया कर, अपना आड़ै कूण में पड़ी रहा कर। पहर ले नई नई साड़ी, इसका कौन सा दुख लाग रहा है? थम टेंशन ना लियो दादी, देखियो जल्दी ठीक हो जाओगी। रो मना, देखियो बहुत जल्दी ठीक हो जाओगे। और मैं तो न्यू कहूँ कि थारे मेरी भी उम्र लग जा। ना दादी, अपना मन उदास ना करे, भगवान पर भरोसा रख। तन्ने किसी का बुरा थोड़ी कर रखा है जो तेरी गेल बुरा होगा। ना ना दादी, तेरी किस्मत में तो भगवान ने इतना अच्छा लिख रखा है। देखिए, इबे तो तन्ने अपने पड़पोते, सड़पोते सब किमे खिला के जाना है। इतनी जल्दी कोनी जाण दे हम। अरे दादी, एक बात बताओ, अगर थारे किम्मे हो गया तो फिर मन्ने कौन धमकावेगा? जिब तक तम मन्ने नहीं धमकांदे ना, तो मेरे गात में वा एनर्जी कोनी आंदी। नू लागदा रहे है जणो किम्मे ना किम्मे कमी है। अर जद तम मन्ने धमकाओ, मेरे मारे पीटो हो, जद मन्ने नू लागे है कि जणो मेरे बड़ों ने मुझे आशीर्वाद दे दिया हो। बस यो हाथ सारी जिंदगी मेरे सिर पर नू ही बना रहे। मन्ने और किम्मे ना चाहिए, ना धन चाहिए, ना दौलत, ना कुछ और। बस मेरी दादी मेरी गेल रहे। दादी, मन्ने तेरे तै कही थी ना कि अपना ध्यान राखिए, पर ना, तन्ने तो बाहर हांडना, लाग गी नहीं हवा। कौन संभाल करेगा तेरी? बेटी। मेरे पे ना होवे तेरी संभाल, के बेटी? हाँ, मैं लगा दूं तेरे आग, मेरे बस ना दादी ये जोड़े हाथ। अपना खुद ए करिए, जिसा भी होवे ना पड़ी रहिए। रोटी करी। कौन सी रोटी? मन्ने तो कदे काम का हाथ कोनी लगाया। अर ना मैं रोटी बनाऊं, नौकर ना लाग रही मैं। तेरे जंगल के हाथ धोऊंगी, तन्ने संभालूंगी, नवाऊंगी, तेरे लत्ते धोऊंगी। तन्ने तेरी बड्डी बहू संभालेगी, मेरे बस की ना है। उससे तै कहिए, उससे तै करवाइए। जो वा ज्ञान की देवता बनी रवे ना, इब वा ए करेगी, क्योंकि मन्ने तो किमे आता कोनी, वो भी वा मेरे तै कहती रवे है, तो वा संभाल लेगी। हाँ, मैं तो इब आग लगा दूंगी। मन्ने कदे मेरे खसम के पैर ना बोचे, हाथ ना बोचे, तो तेरे कित तै बोचूंगी? उसके तो मैं ब्याही आ रही हूँ। दादी सूं मैं, दादी। हाँ, मन्ने बेरा सै कि तू दादी है, पर दादी नू सी होया करे, कण बैठक में बैठ गई, चूल्हे धोरै बैठ गई, घर में बैठ गई, नू ना है। डग डग सुबेरे 5 बजे उठ के हांडण लाग जाओगी, हवा तो लागणी ए थी। तन्ने तो शर्म ए ना आती कि मैं खाट में पड़ी हूँ, इब तो आराम तै रह लूं, पर ना, इब भी तन्ने हुक्म ए दड़ाणे। सही हो रहा है तेरे गेल। एक वा है, दिन रात रोए जावे। इस घर का तो थमने बेड़ा गर्क कर दिया। मन्ने तो कित ए भी शांति कोन्या। नू जाऊं उसने रोती देखूं, इंगे ना तू पड़ी। शांति ना देते कोई घड़ी। बोल मत जाइए री मेरे तै। उन्हें बताऊं। ना, ना। अरे। अब ठीक लग रहा है ना? हाँ। तबीयत में आराम है ना? हाँ। दादी। ठीक हो गए तुम तो। बाबू, सुन रहे हो के? दादी। बेटी, मन्ने देख, तेरे ऊपर कितने अत्याचार करे, मैं तो बस तन्ने समझ ए ना पाई। अर उस निकर्मी ने कितना लाड प्यार, कितना अच्छी तरह रख्या करदी, कितना भेदभाव करया करदी मैं। दादी, तुम चुप हो जाओ और इस तरह की बात ना करो, थारी तबीयत फिर खराब हो जाएगी ना। इब अपने आप ना शांत रखो, और तुम ठीक हो गए ना, मेरे लिए तो यही बहुत बड़ी बात है। बेटी, किसे ने सही कही है, खोटा सिक्का टेम पे काम आया करे। अर तू मेरा खोटा सिक्का कोन था, मैं थी खोटी। अर तू बेटी मेरी इतनी देखभाल, इतनी डांट, इतनी फटकार, इतनी मार गाल, सब किमे सह्या तन्ने। अर आखिरी में तन्ने मेरी सेवा करी, ना सड़ के मर जाती मैं उसके भाह में तो। बेटी, भला हो तेरा, भला घर की बेटी है तू। अर बेटी, मेरे तो ये समझ में आई से, पैसा कुछ ना काम आंदा, इंसान के गुण काम आया करे, अर वो मेरी बेटी ने साबित करके दिखा दिया। तो ये गुण भी तो थारे वजह ते आ रहे हैं ना। तमने सब किमे मार पीट के मेरे ते सिखा रख्या है, यो काम नू नी करना, यो काम नू नी करना। और जे तम ना होंदे तो मेरे किस तरह समझ में आंदा? वा कड़े सै? मैं सारां ने लाऊं हूँ बुला के एक बार। चल, बाहर चलांगे। आराम ते। चलो, आराम आराम ते। पवन है, विक्की, अरे विक्रम है, नैना। सुन रहे क्या? हाँ दादी। देखो, ठीक होगी दादी। हाँ बेटा, मैं जमा ठीक होगी बेटा। माँ। हाँ बेटा, देख, इस बहू ने इतनी सेवा करी, मैं जमा ठीक होगी। दादी। दादी, दादी की बच्ची, सत्यानाशण निर्भाग, तै के माड़ा फेरे थी, अक मैं मर जाऊं? दादी, के करण लाग रही है? तू मन्ने इतनी सर पर बिठाई, तेरी इतनी ऐश करवाई, अर तन्ने मेरा डंक मार दिया आखिरी में। डंक मार दिया? के बोलण लाग रही दादी? बेटा। दादी नू कहे कि मन्ने दादी की सेवा ना करी, सिर्फ इसने करी। हाँ, इसने करी। तू तो मेरे कमरे में भी कोनी गई। एक दिन गई तो भी मन्ने इतनी अच्छी बुरी सुना के आई। मैं इतनी लाचार थी। के कर रही दादी यार? विक्रम। बाबू, रुक जा। उस दिन तो इन्हें रोक लिया, इसने खून पी रखा था। या मैं कहूँ था ना दादी, या सर पे बैठेगी। कोई बात नहीं देवर, मन्ने जद भी समझाया था कि बालक दिमाग सै, अपने आप समझ आ जाएगी इसके। मारने पीटने ते कोई इंसान ठीक कोनी होंदा। तो के हो गया, मेरी छोटी भाण जिसी है या, अगर गलती करे भी है तो मेरा फर्ज बने है इसे माफ करने का। भाभी, थारी सारी बात सच है, अर थमने थारे सारे फर्ज निभाए, इसने निभाया के किमे, हैं? इस ते या पूछूं सूं मैं। दादी, थम समझाओ ना, या तो बालक सै, गलती हो जाए। के समझाओगे दादी? दादी ने तो सिर पे बिठा रखी थी। मैं तो सिर्फ इस मारी कोनी बोल्या करता, माँ दादी बड़ी है, अच्छा कोनी लागूंगा बोलता। नू कह देगी, देख, बालक भी जबान लड़ान लग गए। और माँ। सारी गलती दादी तेरी है। जब शुरू में जिस तरह या राखी ना, इस तरह इसने राखती ना, तो चुसकती भी कोनी। पर नहीं, एक तो सिर पे बिठा ली और एक तने इस तरह राखी थी। ठीक है बेटा, मति तो मेरी ए खराब होगी थी। बस मैं तो उस धन का लालच में अर इतनी पागल होगी थी, हीरे की परख ए ना कर पाई। जिबे तो कह्या करें, हीरे की परख तो सिर्फ जौहरी ने होया करे है। हमने के हो थी? सोच के देख, वा धनवान बहू काम आएगी या गरीब तेरे, हैं? बाबू, धनवान हो चाहे गरीब हो, आदमी के लक्षण होया करें, वे बड़े सिर के होने चाहिए। जरूरी थोड़ी है धनवान है तो लक्षण कोनी, लक्षण तो माए होवे हैं, वे तो खुद के भीतर ते आवे हैं। चलो, तम शांत हो जाओ ना, क्यों करण लाग रहे हो इस तरह की बात? है तो अपना ही परिवार ही हो। दादी, मन्ने माफ कर दे, मेरे पे गलती होगी इस घमंड में कि मेरे बाप ने मेरे ते इतना दे रखा है। बेटी, धन के धर के चाटै। हे, आज मन्नै मजबूरी थी, तेरी इतनी जरूरत थी, पर तू ठीक सै बेटी, जिसी समझ हो, जिसे संस्कार हो, उसे बड़े छोटे की कदर करया करै। दादी। अर या देख, कितने अच्छे संस्कार लेके आ रही थी, जब मन्नै या भी ना संभालती, तो आज मैं थारे बीच में ना होंदी। ए माँ, इसी बात ना करो। हमने तो इस बात की खुशी है कि हमारी माँ ठीक होगी। हाँ बेटा। हाँ। इब चिंता ना करे, इब तेरी जिंदगी में कुछ भी कोनी होगा। जीजी, तू भी माफ कर दे मेरे। हे बावली, किसी बात करे है? मन्ने पहले भी कह्या अर आज भी कहूँ हूँ कि तू मेरी छोटी भाण बराबर सै। अगर तू किमे गलती करेगी ना, तो मैं उसने माफ कर दूंगी। तू टेंशन ना ले। चल, माँ वास्ते किमे बनावेगी। ठीक सै, आजा। इब दोनों मिलजुल के काम करया करेंगे। हाँ। ना, क्यों करो, ये जरूरी सै। मन्ने तो न्यू लगे इसके मगरमच्छ आले आंसू थे, सहानुभूति लेने का। बालक सै, थोड़ी देर समझ जा, लेट समझ जा, समझेगी। हाँ, आ जाएगी बुद्धि, इब भी ना समझेगी तो और कद समझेगी बेटा? दादी, सर पर ना बिठाइए। ठीक, सही है, आगे अपना समझ में और समझा दे, देखण लाग रहे। म्हारी सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। स्टोरी तमने देख ली। और भाई देखो, हमने स्टोरी के माध्यम तै या समझाण की कोशिश करी है भाई, पैसा सिर्फ आणी जाणी चीज सै रे, जिस तरह धूप और छाया। पैसे का गर्व तो कभी भी नहीं करना चाहिए, क्योंकि पीसे तै तो सिर्फ एक धनवान बन सकै भाई। वो सच्चा दिल और वो प्यार प्रेम, परिवार में सुख शांति बनाना सबके बस की बात नहीं सै। गरीब आदमी का भी इतना बड़ा दिल होया करे, अर वो एक परिवार नै बांध के बिठा के सारा सब किमे करके सुख शांति की रोटी खुआ के ठंडा पानी पिया दिया करे, उसतै बड़ा धनवान कोई नहीं होता भाई। वीडियो देख लिया जी, लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो। जय हरियाणा। जय हरियाणा।